रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकराळं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलसुखनिधिं सप्तभेतालवेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विश्वस्वरहरिणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हिं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभं हिं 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 सिद्धयोगं नतजनसदयं नार्यपूजार्चिताङ्गं हिं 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 सिंहनादम् अमृतकरतलं आद्याद्यप्रकाशं हिं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि रामदूतं नमामि। सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 हन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 हट्टहासं सुरवरनिलयं ऊर्ध्वरूपं कराळं हं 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 हंसहंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। रामदूतं नमामि रामदूतं नमामि रामदूतं नमामि। ओम श्री आंजनेय।